दावत है कभी आओ पास हमारे। हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे। हम सिंध में रहने वाले सिंधी में। नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो सोशल मीडिया सेंटर सिंध। रिपोर्ट डॉक्टर इमलाल वाघाणी बेरियो जे पिथोरो समूरी सिंध जियां पिथोरो जे पर पासे वाले इलाइक़नि शादीपली गुलाम नबी शाह बचाबन समेत ॿियनि इलाइक़नि में पहिरीं डिसंबर सक़ाफ़ती ॾियारे जे हवाले सां तयारियूं ज़ोर शोर सां जारी आहिनि। उन हवाले सां पिथोरो जे मॉडर्न पब्लिक स्कूल में प्रिंसिपाल मोहम्मद अशरफ कोलाची से ज़ाकिर हुसैन शाह लिकियारी जी मेज़बानी हेठि सक़ाफ़ती प्रोग्राम मुनक़द कयो वियो, जंहिंमें वॾे अंग में शागिर्दनि शहरियनि ऐं साथियुनि शिरकत कई। मौक़े ते स्कूली शागिर्दनि मुख़्तलिफ़ टेबलोस पेश करे क़ौमी गीतनि ते रक़्स कयो। प्रोग्राम जे आख़िर में आलिम मोअज़्ज़िज़ महिमाननि खे सिंध जी सक़ाफ़त अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया।